मुझे हिकिड़ो बेसिक सवाल हुयो लतीफ़ जी शाइरी जे हवाले सां। जीअं तव्हां तनवीर अब्बासी जो असांखे किताबु ॿुधायो शाह लतीफ़ जी शाइरी, इन में तनवीर अब्बासी साहब मुख़्तलिफ़ जेके दुनिया खां वेंदे सिंध जा शाइर आहिनि उन्हनि जूं सिटूं खणी ऐं लतीफ़ जी शाइरी में जेके सिटूं आयल आहिनि उन्हनि खे हुन करे ॾेखारियो आहे, ॿुधायो आहे। मुंहिंजो सुवालु आहे, जीअं तव्हां चयो त मूंखे मूं पहिरियों ॿधी विधो ॿार में, इहा शाइरी रूमी जी ऐं लतीफ़ खे पंहिंजे अंदाज़ सां लिखियो आहे, रिकॉर्ड कयो आहे। अहिड़े क़िस्म जूं सिंध जे कई शाइरनि जूं ॿियूं शाइरियूं आहिनि जंहिंखे लतीफ़ साईं मथी सिट खे हेठि खणी रखियो आहे ऐं हेठि सिट खे मथे खणी रखियो अथसि। हाणे तज़मीन तौरु ते हिकिड़ी सिट खणी सघिजे थी, इहो हूंदो ॿुधो भाई असां शायदि ग़लति हुजे त हिकिड़ी सिट तज़मीन तौरु शाइर को खणी सघे थो, लेकिन ॿई सिटूं खणणु ऐं मथी सिट खे हेठि करे रखणु ऐं हेठि सिट खे मथे करे रखणु, इहो तव्हां असांखे ॿुधायो। मुंहिंजो मक़सदु इहो कोन्हे या कंहिंजो त लतीफ़ जी कॉपी कई आहे, पर इहो सम्झणु चाहियां थो त इनखे थोरो। इन शइ जो को बि तय थियल उसूल मौजूदु न आहे, को क़ाइदो मौजूदु न आहे, ऐं हूअं बि इन क़िस्म जी तख़लीक़ी जहान में सवाइ फ़नी बंदिशुनि जी जेके कुझु बंदिशूं आहिनि, वज़न जूं ॿार जूं कुझु ॿियनि शयुनि जूं, अदरवाइज़ के क़ाइदा यूनिवर्सल न आहिनि इन जहान में। हिकु सिट बि खणी सघिजे थी, ॿ बि खणी सघजनि थियूं, टे बि खणी सघजनि थियूं, ऐं समूरे जो समूरो बैत या शेर रिक्रिएट करे सघिजे थो। ऐं लतीफ़ साईं इहे सभु कमु कया आहिनि। किथे हुन हिकिड़ी सिट खई आहे उन वणी आहे, किथे हुन क़ुरान शरीफ़ जी आयत खई आहे, किथे हुन लतीफ़ साईं ॿ सिटूं खयूं आहिनि, ऐं किथे लतीफ़ साईं पूरे जो पूरो बैत जो ख़्यालु उहो खणी रिक्रिएट कयो आहे। असुल ॻाल्हि कमाल जी कहिड़ी आहे, ज़ाहिर आहे उत्साह वठंदो न माण्हू, हुनखे जेका शइ उत्साहींदी उहा पंहिंजी शाइरी में खणी। असुल ॻाल्हि कमाल जी इहा आहे त लतीफ़ साईं सिट हिकिड़ी थो खणे त ॿी पंहिंजी अहिड़ी थो विझे जो उहो बैत अॻे खां हसीन थो वञे, ॿ थो घणे त टी अहिड़ी थो विझे जंहिंमें उहो बैत अॻे खां वधीक हसीन थो वञे, ऐं जे अॻे ई पेश कयल ख़्याल खे ॿीहर पेश थो करे त उहो लॻे थो त उहो अॻी ॿीहर खां वधीक हसीन आहे। यार इहो हिकिड़े वॾे जीनियस जो कमु आहे। त इन करे इहो दुनिया सॼी में शाइर कंदा आहिनि, पूरी दुनिया में। ऐं ईअं फ़लसफ़ो बि ईअं ई आहे। मिसाल फ़लसफ़े में केतिरा जेके ख़्याल आहिनि, जे वेही माइटियूं गॾिबियूं त किथां कहिड़ी कहिड़ी माइटी कंहिंसां थी मिले त तव्हां हैरान थी वेंदो त फ़लसफ़े जे अंदरि केतिरा कंहिंजा इम्पैक्ट्स आहिनि। मिसाल तौरु पाइथागोरस उतां यूनान मां हली, ऐं हाणे अॼु चवनि था यूनान उन ज़माने में जेको हाणे तुर्की आहे, असल में घणा फ़लसफ़ी उन इलाइक़े जा आहिनि, माइनर एशिया जंहिंखे तुर्की चवनि था। सो उन मंझां इलेक्ज़ेंड्रिया आयो। इलेक्ज़ेंड्रिया तव्हांखे ख़बर आहे त उहो शहरु आहे जेको फ़लसफ़े जे रिवायतुनि जो मर्कज़ रहियो आहे। ऐं हिंदुस्तान आयो, बगदाद आयो, ऐं मैथमेटिशियन बि चवनि था त अॻे हुयो पर हितां वधीक थी वियो, हिंदुस्तान जी इजाद आहे मैथमेटिक्स। ऐं हे जेको आवागौन में बिलीव कंदो हो, पुनर्जन्म में बिलीव कंदो हो, इहो हिंदुस्तानी ख़्यालु आहे, इहो वेदांत हिंदी ख़्यालु आहे। इहो त ख़्यालु यूनान में हुयो ई कोन, इहो त ख़्यालु ॿिए पासे चीन में हुयो ई कोन। पुनर्जन्म जो ख़्यालु त आहे ई हिंदुस्तान जो हिंदू ख़्यालु आहे। त इन करे उहो उन बिलीव कंदो हो। हिन दिलचस्प भोग वारी ॻाल्हि ते तव्हां ॻाल्हि जी पूरो कयूं। हिकिड़े भेरे पाइथागोरस पंहिंजे शागिर्दनि खे सेखारे रहियो हो, पढ़ाए रहियो पट ते वेही, त हिकिड़ो यार तंहिं ज़माने में कुर्सियूं हाल न कोन हुआ, त बुढा पट ते हिकिड़ो कुतो जो उहो बार बार तंग पियो करे हुनखे, हिकिड़े माण्हू खे, शागिर्द खे। त हुन छा कयो जो हुन हुनखे लठ हई ज़ोर सां कुते खे। पाइथागोरस जीअं त बिलीव कंदो पढ़ाईंदो हो न त इहो जेको बि जीव आहे उहो कंहिं न कंहिं ॿिए जनम मां आयो आहे, त हुनखे चई नी लठ न वरितो पियो पढ़णु ॾाढो हुजे। सो त इहे जेके ख़्यालनि जा असर आहिनि उहे फ़लसफ़े में बि आहिनि, उहे अदब में बि आहिनि, उहे शाइरी में बि आहिनि, उहे हर शइ में आहिनि। इन करे इन में का ख़राबु ॻाल्हि न आहे। ज़ाहिर आहे त इहे वॾा माण्हू आहिनि पर उत्साह वठनि था। ऐं हाणे सुवालु इहो आहे त उन अॻुणी उत्साह वरितल शइ खे उहो कीअं था रिक्रिएट कनि, इहा शइ असुलु आम आहे। जे अॻूणी खे ख़राबु था कनि त पोइ त हक़ु न आहे, जे अॻूणे हुस्न खे बि ख़राबु था कनि त पोइ त हक़ु न आहे। पर जे अॻूणे हुस्न ऐं माना खे था नई मानवियत ॾियनि ऐं नओं हुस्न पैदा कनि त पोइ उन्हनि खे पूरो हक़ु आहे। ऐं लतीफ़ साईं अहिड़ो तख़लीक़ी जीनियस आहे, अयाज़ ईअं कयो आहे। हाणे मूं ताज़ो किताबु डॉक्टर फयाज़ लतीफ़ जो छपियो आहे, उनजो मुहाग मूं लिखियो आहे, अयाज़ साहिबु तफ़सीली मुहाग, उन में मां इहा ॻाल्हि लिखी आहे ऐं केतिरे ॿियनि हंधि बि लिखी आहे, ॿियनि दोस्तनि बि लिखी आहे, डॉक्टर फयाज़ बि लिखी आहे
जेका सुहिणी अयाज़ बीहारी आहे पंहिंजे बैतनि में शाइरी में, उहा तरती शाइर कोन्हे। जेका हुन ससुई बीहारी आहे ओड़ी कोन्हे। ज़ाहिरा त हो शाइर 18वीं सदी जो हो ऐं हिकिड़े ॿिए हिकिड़े फिलोसॉफिकल थॉट जो हो, ऐं अयाज़ 20वीं सदी जो हो। हू जॾहिं 50 60 ॾहाके 70 ॾहाके में हुनखे त हुनखे पंहिंजो दौरु साम्हूं आहे, हुनखे ससुई ऐं सुहिणी खे हिन दौर में बीहारणो आहे। ईअं थींदो आहे त साॻिया ई लोक दास्तान उनखे अयाज़ बि वरी ॿी शिकिल ॾिनी आहे बिल्कुलु कमाल जी। त इहो थींदो आहे त सिटरूं हुजनि, ख़्याल हुजनि, तसवर हुजनि, सीगा हुजनि, उन्हनि खे कीअं थो रिक्रिएट कजे, इहा शइ सुठा। तव्हांजी वॾी महिरबानी ऐं